हाय रे हाय भाई रे भाई ये कैमन जुग एसेछे हाय रे हाय भाई ये कैमन जुग एसेछे स्वामी सन्तान पार करे मोबाइल आपन करेछे स्वामी सन्तान पार करे मोबाइल आपन करेछे हाय रे हाय भाई ये कैमन जुग एसेछे हाय रे हाय भाई ये कैमन जुगे से छे आज के मिसकल कल के डायरेक्ट परसुते पड़ी चाय चतुर्थ दिन आपा बोले खारा है दर जाए आज के मिसकल कल के डायरेक्ट परसुते पड़ी चाय चतुर्थ दिन आपा बोले खारा है दर जाए स्वामी जिज्ञेस करले बोले स्वामी जिज्ञेस करले बोले आतियो एसेछे हाय रे हाय ए केमन जुग एसेछे हाय रे हाय भाई ए केमन जुग एसेछे स्वामी सन्तान पार करे मोबाइल आपन करेछे स्वामी सन्तान पार करे मोबाइल आपन करेछे हाय रे हाय ए केमन जुग एसेछे चौबीस घंटा नई रे विश्राम फोन बुकेर भीतरे उदास उदास मन ताहारी संसार करे नारे चौबीस घंटा नई रे विश्राम फोन बुकेर भीतरे उदास उदास मन ताहारी संसार करे नारे विदेशे पठाइया स्वामी विदेशे पठाइया स्वामी बंधुर साथे घोरे हाय रे हाय भाई रे भाई ए केमन जुग एसेछे हाय रे हाय भाई ए केमन जुग एसेछे स्वामी सन्तान पार करे मोबाइल आपन करेछे स्वामी सन्तान पार करे मोबाइल आपन करेछे हाय रे हाय भाई ए केमन जुग एसेछे ঠিক মতো আহার জুটে না দামি ফোন তার হাতে ঠিক মতো আহার জুটে না দামি ফোন তার হাতে নগ্ন সিনেমা আর ফোন চ্যাট করে ঘুমায় অনেক রাতে সময় থাকতে হয় রে বুড়ি সময় থাকতে হয় রে বুড়ি বলবো কার কাছে হাই রে হাই রে ভাই এ কেমন যুগ এসেছে হাই রে ভাই এ কেমন যুগ এসেছে স্বামী সন্তান পার করে মোবাইল আপন করেছে হাই রে ভাই এ কেমন যুগ এসেছে এই মোবাইলে যোগাযোগ করে তিন সন্তানের ওই মা নতুন সংসার করব বলে হয়ে যায় দিবানা এই মোবাইলে যোগাযোগ করে তিন সন্তানের ওই মা নতুন সংসার করব বলে হয়ে যায় দিবানা আর মোবাইল কারো চলছে আবার মোবাইল কারো চলছে আবার কারো আবার জ্বলছে হাই রে হাই ভাই এ কেমন যুগ এসেছে হাই রে হাই ভাই এ কেমন যুগ এসেছে স্বামী সন্তান পার করে মোবাইল আপন করেছে স্বামী সন্তান পার করে মোবাইল আপন করেছে হাই রে হাই ভাই এ কেমন যুগ এসেছে হাই রে হাই ভাই এ কেমন যুগ এসেছে।